जी हाँ, तो ध्यान से देखो एक खौफनाक घर ला। हाँ, खौफनाक घर मैं एकरे सेती कहत हूँ, काबर कि यहाँ होहे एक हत्या। जी हाँ, यहाँ होहे दिन दहाड़े एक लड़की के हत्या। असल में माजरा ये है, जहाँ तक मैं सुने हूँ कि यहाँ एक प्रेमी जोड़ा मिले बर आय रहिस हे, उही दौरान प्रेमी अपन प्रेमिका से शादी के बात रखिस, उही दौरान प्रेमिका गुस्सा में आके मना कर दिस। एकरे वजह से प्रेमी ह गुस्सा में आके चाकूबाजी करके अपन प्रेमिका ला मौत के घाट उतार दिस। खैर, ये तो है मोर कही सुने बातें। अब गांव वाले से, यहाँ के रहवास वाले मन से जानथन कि यहाँ के असल माजरा का है घर के। अब आप मन ला बता दंव कि मैं यही गांव के निवासी हूँ। तो चलो खैर, जाने के कोशिश करथन कि का है पूरा सिलसिला। तो भैया, आप मन बताओ कि असल में का है पूरा माजरा? मैं नी जानंव भैया, वो मत साले मन फांसी लगा के मर गे तइसे लागथे, जहर खाए तइसे लागथे, तोला साले मन। चलो ठीक है, तो आगे जाने के कोशिश करथन कि का है असल में पूरा माजरा। तो भैया, आप मन बताओ कि का है असल में पूरा माजरा? हाँ, तो भैया तो नहीं बताथे, भैया कहाथे एला पूछ, जो कि हमर कका के एज के, तो कका से पूछथन कि ये घटना के पीछे असली कहानी, असली सच्चाई का है। तो कका, आप मन बताओ कि एकर पूरा माजरा का है? अरे, वो बरातू के छोटे टूरा है, साले ह गा जहर खा के मर गे टूरी के चक्कर में। वो लोहार बस्ती वाला बरातू? हाव, हाव। निपोरो, मोर बाबू। मतलब मोर भाई मर गे। ए घर तो, मोर भाई, मोर भाई।